मत रहे लो। तो चलिए हमने के वो वार्ता सुनल जा। भोजपुरी गीतन में राष्ट्र प्रेम आ वार्ताकार बने लक्ष्मीकांत तिवारी। भोजपुरी गीतन में राष्ट्र प्रेम के भावना तो बखूबी मिलेला, बाकी रू अक्सरहा स्थानीय या क्षेत्रीय संदर्भन में उजागर होला। ई प्रेम अधिकतर अपना माटी, भाषा आ संस्कृति के प्रति लगाव के होला, जेकरा के भोजपुरिया लोग देश आ अपन घर कहेला। भोजपुरी गीतन में संस्कृति आ परंपरागत पर्वन के गौरवगान होला। ई सब गीत अधिकतर लोक पर्व, छठ, बियाह आउरी तीज त्योहार जैसन क्षेत्रीय उत्सवन के आयोजन पर व्यक्त कइल जाला। भोजपुरी के ई कुल गीत ओ आयोजन के महत्व आ ओकरा के मनावे के तरीकन के दर्शावेला, जौना से एक प्रकार के लोकल भावना के पैदाइश होला। अपना भाषा के प्रति प्रेम आ ओकर महत्व के खूबे चर्चा होला, जौना में अपना भाषा के पहचान पोढ़गर बनावे आ ओकर अस्तित्व बचावे खातिर लोग लागल रहेलन। भोजपुरी गीतन में नदी, पहाड़ आउरी कुदरत के उपादान के बखान खूबे मिलला, जवन एहिजा के लोगन के प्रकृति के साथे सहमेल के भावना के दरस करावेला। सामाजिक मुद्दन पर भोजपुरी गीत जनता की आवाज बन के उभरेली सन। गरीबी, अन्याय आ भेदभाव के प्रति तिरस्कार के भावना पुरजोर रूप से मिलेला, जौन समाज आ देश के समस्यन के प्रति जनता के जागरूक बनावे के काम करेला आ ओकरा ओ समस्या के हल के उपायों ढूंढेला। भोजपुरी गीतन में राष्ट्र प्रेम की भावना आपन देश, घर, समाज, संस्कृति, भाषा, आपन भूमि आ कुदरत से लगाव आ सामाजिक संबंधन के लगाव के अनगिन धागा के सहमेल से व्यक्त होला। भोजपुरी गीतन के दूगो प्रकार बा। पहिलका कवि भा रचनाकार के बुनल बरावल गीतन के कड़ी आ दोसरका लोक के सृजल सहेजल लोकगीत, लोक काव्य, कथा काव्य आ लोक गाथा। भोजपुरी लोक गीतन में राष्ट्र प्रेम की भावना देश के प्रति प्रेम आ समर्पण के भावना के दर्शावेला आ एकरा संगे राजनीतिक आ सामाजिक सनेशो देला। भोजपुरी लोकगीत काव्य देश के माटी, संस्कृति आ लोक संबंधन के आपसी गहिरा प्रेम आ मेल मिलाप के भावना के व्यक्त करला। यह गीतन में सदा नीरा नदियन, पर्वतन आ प्राकृतिक स्थलन के सुंदरता के वर्णन मिलेला। भोजपुरी लोकगीत में वीरता, देश की रक्षा करे वाला बलिदानी वीरन के कहानियन के गा के सुनावल जाला आ राष्ट्रीय एकता के बखानो होला। भिखारी ठाकुर आ रसूल मियाँ जैसन लोक कलाकारन के गीत आ जंग बहादुर के देशभक्ति गीतन से जहाँ राष्ट्रीय प्रेम के भावना जगजाहिर होला, ओजहीं लोकगीतन में गंगा मैया के चर्चा देश के माई के रूप में होखल बा, जौना से देश के प्रति सम्मान आ आदर प्रकट हो। भोजपुरी गीत परंपरा आ लोकगीतन में राष्ट्रीय प्रेम की भावना सन 1857 के पहिलका स्वाधीनता के आंदोलन से पुरहर देखे के मिलता। ब्रिटिश राज के खिलाफ लोक गायक कितना जागरूक रहन, एकर झलक ओह गीतन से पता चलता। ई गायकी के परंपरा एक पीढ़ी से दूसरका पीढ़ी तक आगे बढ़त गईल। ओकर सुर, लय, राग लोक राग के सूता में बन्हा के क्रांति गीतन के रूप में जानल गईल। भोजपुरी लोक में महान बलिदानी कुंवर सिंह, अमर सिंह के बहादुरी से जुड़ल गीत के चलन आजुओ बरकरार बा। भोजपुरी लोक गीतन में सन 57 के समर में से चारण साहित्य आ राष्ट्रीय चेतना के विद्रोही गीतन के भंडार से भरल बा। ओ कालखंड में कुंवर विजयमल आ सोरठी बिरजभार लेखा महागौथों में एकर बखान के झलक मिलेला। रामा बोली उठे देवी दुर्गवा होना, कुंवर ये हवे मानिक पलटनिया होना, रामा घोड़वा नचावे कुंवर मैदानवा होना।
भोजपुरी लोक गायन परंपरा में अंग्रेजन से युद्ध करे खातिर तैयार हो कुंवर सिंह अमर सिंह भाइयन के दिल दिमाग में देशभक्ति के अलख जगावे वाला इस संवाद गीत में राष्ट्र प्रेम की भावना मजगर जाहिर होता। लिखी लिखी पतिया भेजे कुंवर सिंह, सुनीला अमर भाई हो राम, चमवा के टोटावा से दांत से चलावे, छतरी के धर्म नसावे हो राम। आ चाहे भोजपुरी समाज के गाँवन में गावल जाए वाला यह गीत से अबो नौजवानन में देशभक्ति के उत्साह भर जाला। पहली लड़ाई कुंवर सिंह जीते, दूसरी अमर भाई हो राम, तीसरी लड़ैया सिपाही सब जीते, लाट उठे घबराई हो राम। गुलामी से जूझ रहल भारत अंग्रेजन के कईल अत्याचार, स्वतंत्रता आंदोलन में भाग लेवे वालन के सरकारी दंड, काला सेजिया पर रोवे बारी धनिया रे हरी, खुटिया पे रोवे नागर ढारत तरवरिया रामा, कोनवा में रोवे काड़ा बिनिया रे हरी, रहिया में रोवे तोर संगी और साथी रामा, नारघाट रोवे कस बिनिया ए हरी। जो मैं जनित्यू नागर जैव काले पनिया रामा, तोरे पसबा चली और तू बिनु गवनवा रे हरी, अरे रामा नागर नैया जाला काले पनिया रे हरी। भारतीय जनता के दिल दिमाग में देश के खातिर प्रेम की भावना जगावे, राष्ट्रीयता के पहचान बनावे आ ओकर गुणगान सुने आ सुनावे में एगो प्रेरणा गीत के रूप में रघुवीर नारायण के लिखल गीत बटोहिया के अपन खास महत्व बा। यह गीत के धुन खाली बिहार से बंगाले तक ना गूंजल, बल्कि टापू देशन में भी गईल, क्रांति के मशाल जगौलस आ गिरमिटियन के एगो नया मजबूत संबल मिलल। पहिलका बेर भोजपुरी कविता में भारत के एगो देश के रूप में भूगोल, इतिहास आ एजा की उपलब्धि आ सांस्कृतिक जीवन के गंभीर आ अद्भुत बखान मिलेला। सुंदर सुभूमि भैया भारत के देशवासे, मोरे प्राण बसे हिम खोहरे बटोहिया, एक द्वार घेरे रामा हिम को तवाला वासे, तीन द्वार सिंधु घा हराए रे बटोहिया। जाहू जाहू भैया रे बटोही हिंद देखी आहूँ, जहावा कुहू की कोयल बोले रे बटोहिया। पवन सुगंध मग अगर चंदनवा से, कामिनी विरह राग गावे रे बटोहिया। ऊपर देश देश सुभग सुघर भेष, मोरे हिंद जग के निचोड़ रे बटोहिया। सुंदर सुभूमि भैया भारत के भूमि जेही, जन रघुवीर सिर नावे रे बटोहिया। अंग्रेजन के जुल्मन के शिकार भारतवंशी के दुख दरिद्रता के उजागर करत मनोरंजन प्रसाद सिन्हा के काव्य गीत फिरंगिया हृदय के गुहरा तक झकझोर के रख देला। आज़ादी के लड़ाई के समय गावल यह गीत में आज़ाद भारत देखे के सपना छटपटाता। ऐसे तो ये गीत बटोहिया शैली पर ही बा, बाकी एकर अर्थ छटा आ बोध के स्तर एकदमे अनूठा आ निराला बाटे। सुंदर सुघर भूमि भारत के रहे रामा, आज इहे भइल मसान रे फिरंगिया। अनधन जनबल बुद्धि सब नाश भइल, कौनों के ना रहल निशान रे फिरंगिया। जहावा थोड़े ही दिन पहले ही होता रहे, लाखों मन गला और धान रे फिरंगिया। उहे आज हाय रामा माथवा पर हाथ धरी, बिलखी के रोवेला किसान रे फिरंगिया। जुलुमी कानूना आ टिकासवा के रद के भारत के दे देते स्वराज रे फिरंगिया। नहीं तो ये साँचे साँचे तोहरा से कहतनी, चौपट हो जाई तोरा राज रे फिरंगिया।
33 करोड़ लोग आंसुआ बहाइयों में, बही जाई तोर समराज रे फिरंगिया, अनधन जन बल सकल बिलाए जाई, डूबी जाई राष्ट्र के जहाज रे फिरंगिया। आज़ादी के लड़ाई के समय चाहे चंपारण सत्याग्रह होके, नमक कानून तोड़े के आंदोलन, गांधी जी के करो या मरो के नारा, सब पर भोजपुरी लोकगीतन में स्वर मिलेला। वो आंदोलन की अलख जगावे, गांधी जी के प्रति सम्मान भाव प्रकट करे, आज़ादी के सपना पाले वाला लोगन के भावना के उत्साह भोजपुरी लोक कंठन में एगो अजगुत धार लेखा। चलू भैया चलू आज सभे जन हिली मिली, सुतल जे भारत के भाई के जगाई जा। गांधी ऐसन जोगी भैया जे जेहल में पड़ल बाटे, मिली जुली चलू आज गांधी के छोड़ाई जा। भोजपुरी के राष्ट्रीय चेतना के गीतन में लोकोन्मुखी भाव लोक नायकन के बलिदान के गौरव गाथा के रूप में सामने आवता। गांधी जी के लोक प्रेरक छवि भोजपुरी समाज के साथे साथे पूरा देश के प्रभावित कैलस। लोकमत के यह अवधारणा लोक रंग में समाहित होके लोक गीतन में प्रकट होखल। गांधी जी या उनकर अनुयायी के विदेशी कपड़न के बहिष्कार करके स्वदेशी अपनावे के बाद के लोगन में मनोबल बढ़ल आ सभी लोक नायकन के छवि चित्रण के अपना मन में बसा के आज़ादी के आंदोलन में रुचि देखौले। खदर के धोती पहिरे, खदर के कुर्ता पहिरे, आवे के बेरी गांधी बाबा औरी राजेंद्र बाबू सिटिया बजौले, उठी गईले सब सुराजी झंडा हाथ में ना। ये तरी हमनी के पावत जा कि भोजपुरी गीत काव्यन में राष्ट्र प्रेम पुरजोर रूप से पावल जाता। काहे कि एगो देश के रूप में भारत के बनावे खातिर आज़ादी के लड़ाई में भोजपुरिया समाज के सबसे ज्यादा योगदान रहल बा। पहिलका स्वतंत्रता आंदोलन के प्रयोगशाला भूमि जगदीशपुर यही रहे आ गांधी जी के चंपारण सत्याग्रह भी होखल रहे। एकर झलक सिपाही पांडे मनमौजी की गीतन में साफ झलक जाता। भोरकी किरनिया लुटावे ले सोनामा की चनिया लुटावे ले चान, कल कल छल छल नदिया किलोल करे, उहे मोर उहे देशवा महान। घूंघटा में सिमट चलेला जवंती की नवाहा के छतिया उतान, बघावा के दतवा गिनेला जहाँ लइका, खेतवा में झुमेला किसान। बंसुरी में बिरहा सुनावे चरवाहवा, करेला लौरिया के मान। तुलसी के पतई से हारे तरवरिया, झुकेला कमंडल के राज, जहाँ मिली बहुरी रहेला एक खोतवे में, संगही कबूतर एके बाज। पैया पड़ल बाटे सातोरे सगारवा, कि मुकुट बनल हिमवान, कल कल छल छल नदिया किलोल करे, मोर उहे देशवा महान। भोरके किरनिया लुटावेले सोनावा, कि चनिया लुटावेला चान। अभी हमने के वार्ता सुनने जा भोजपुरी गीतन में राष्ट्र प्रेम। वार्ताकार रहे लक्ष्मीकांत तिवारी। वार्ता खातिर लक्ष्मीकांत तिवारी के बहुत बहुत धन्यवाद। चलें